कहाँ से शुरुआत करी कहाँ से शुरुआत करी बड़ी दुख भरल कहानी बा। आ जिम्मेदारी में झुराइल 20-21 के जवानी बा। सपना पूरा करे के चक्कर में सभे अपना से दूर बानी। मिडिल क्लास में जन्मल बानी, मजदूर के साथ मजबूर बानी। दोस्त यार कह तारे कि दुबरा गइल बड़े, तोर दोनों गाल धस गइल बा। का बताई भाई, दिन भर में 10 जगह घूमे वाला लड़का एक जगह फंस गइल बा। 8 घंटा ड्यूटी होता, 4 घंटा ओटी, मुश्किल से घोटाता 2-3 गो रोटी। एक दिन कटाता, सब वही तरह चलत बा। अब तब बुझाता बचपने ठीक रहे, जवान भइल गलत बा। घरे काम छोड़ के भागत रहनी, यहाँ काम खातिर भागत नहीं। घरे 8 बजे सुतत रहनी, यहाँ 5 बजे जागत नहीं। गाँव में मोबाइल चलावत रहनी, मोटरसाइकिल चलावत रहनी, यहाँ चलावत नहीं हथौड़ी। बड़ी याद आता ढंडू चाचा के चाय सिगरेट पकौड़ी। कबो कबो तो मन करे छोड़ छाड़ के भागी गाँव में, जब मन अगुता जाला। लेकिन फिर अकाउंट चेक करने तो अपन असली औकात बुझा जाला। खैर धीरे धीरे हम एक दिन समझदार हो